पूरो जो सवाल आ यानी फ्रैक्शन जो सवाल आ ब्रैकेट स्टार्ट 1 भागे 9 प्लस 4 भागे 9 मल्टीप्लाई 3 भागे 4 इज इक्वल टू यो क्वेश्चन आ माना हे पासो बराबर आहे हिन पासे जे इहो असां खे साबित करणो आहे त राइट हैंड साइड इज इक्वल टू लेफ्ट हैंड साइड माना हे हिसाब बराबर आहे हिन हिसाब इहो साबित करण लाइ असां हिन खे हल कंदासीं हल करण लाइ छा कंदासीं सॉल्यूशन यानी हल ठीक है पहिरियों बार लॉस रूल जो तहत असां छा कंदासीं ब्रैकेट छॾाईंदासीं ब्रैकेट छॾाइण लाइ छा कंदासीं ब्रैकेट पहिरियों असांजो सुन हूंदो आहे सवाल साॻियो लिखी वञो हल करण खां पहिरियों साॻियो सवाल उतारणो हूंदो आहे पर असां स्टेप घटाए करे सम्झायूं था तव्हांखे ठीकु आहे छा कंदासीं विच में अपान में आहे विच में निशानी प्लस जी आहे हे बि अपान में आहे छा कंदासीं जॾहिं बि तव्हांखे मां सम्झायो आहियां सवाल अपान में हुजे यानी फ्रैक्शन में हुजे विच में निशानी जोड़ या कट जी हुजे तव्हां सम्झी वञो त उन जा छा थींदा जुज़ा ठहंदा यानी नंढी या भञपत निकिरंदी ठीकु आहे 9 जी एलसीएम निकिरंदी 9 जी एलसीएम हेॾे बि 9 हेॾे बि 9 माना 9 ई निकिरंदा ॿिन्ही में नंबर कामन आहे जंहिंजे करे एलसीएम असांजी 9 ई निकिरंदी ठीकु आहे 9 एलसीएम अची वई पोइ जेकॾहिं ॿिन्ही जा डिनोमिनेटर साॻा आहिनि एलसीएम साॻी ईंदी त पोइ मथां जेके असांजा अंश उहो साॻा ई रहंदा छा रहंदा साॻा ई रहंदा 1 प्लस 4 मल्टीप्लाई सागो 3/4 सागो फिर असां ब्रैकेट छॾाईंदासीं इज इक्वल टू हिकु सां गॾो गॾु सॉल्व कंदा था हलो ब्रैकेट आहे विच में निशान छा थी आहे मल्टीप्लाई थी आहे माना असां सिंपल मल्टीप्लाई नहीं कंदासीं छा कंदासीं जेकॾहिं असां हिननि ते ॿिन्ही खे पाण में थोरो लॻे थो डिविजन में या क्रॉस मल्टीप्लिकेशन में त असां हुनखे पहिरियों सिंप्लीफाई कंदासीं यानी 1 टेस्ट ॾींदासीं हिन में लॻे थो टिनि जो ऐं 9 जो पाण में लॻे थो असां करे छॾियूं था हिते सवाल हल करे असां पोइ कयूं था 3/4 माना एक ट्रिकी 9 इते सॉल्व थियो प्लस 4/9 मल्टीप्लाई 3/4 ठीक है हां इना के सो क्रॉस मल्टीप्लाई को लगे तो थोड़ो लगे तो लगे ए 4 के 4 1 4 4 1 4 3 1 3 3 3 9 ए तो सिंपलीफाई थियो 4 1 5 5/9 ब्रैकेट में लिखो मल्टीप्लाई तालुक है ना 3/4 इज इक्वल टू ये ना सिंपलीफाई करे आया थे माना 1 के 1 से मल्टीप्लाई करना जवाब चाहिए 1 इंदो अपान 3 के मल्टीप्लाई करा 4 सा 4 टकी 12 प्लस ब्रैकेट में चला जी वही आने क्या करना है इन 1 के इन 1 सा मल्टीप्लाई बाय 1 जवाब 1 इंदो एक आंसर बड़ी जवाब 1 इंदो इन के एक आंसर बड़ी ना एक ट्रिकी ये आसान थी वधिक ने फर्दर करना ने ब्रैकेट चलाइंदा वे माना चलाई जी वही आ क्या करना है 5 के 3 सा मल्टीप्लाई 5 मल्टीप्लाई बाय 3 ठीक है डिवाइड 9 मल्टीप्लाई बाय 4 हाने ये भांगन में सवाल आ विच में निशानी प्लस जी आ माना छा करना है जो सा नंढिया भनिपत रहंदा माना जुदा करंदा नंढिया भनिपत करण लाइ 12 ऐं 3 12 ऐं 3 के था नंढिया भनिपत कंदा 12 3 बिन जो खोड़ो नंढे में नंढो खोड़ो हणो हूंदो आहे 6 12 3 सागा 3 6 3 सागा एक ट्रिकी एक नो बिडो 4 एक चौंक बिचों में चौंक 12 माना असां जो जियो 12 एलसीएम में नंढिया बने पता थी वई 12 हाने 12 के 12 सां वंड कंदासे जवाब इंदो 1 एक जवाब इंदो एक के एक सां मल्टीप्लाई कंदासे जवाब सागो ही 1 अची इंदो 1 प्लस 3 के 12 सां वंड कंदासे 12 के 3 सां वंड कंदासे माना एक ट्रिकी 6 ट्रिकी ना 4 ट्रिकी 12 4 दफा खोलो लोगो हाने चेन की छा कंदासे ना मल्टीप्लाई कंदासे 4 1 4 माना 4 1 5 अची इंदो असां वटि इनके नेक्स्ट स्टेप में था कयूं असां 12 भाङे 4 भाङे 12 अची इंदो असांजो हाणे 3 5 15 4 9 36 बराबर है 4 1 5 भाङे 12 छा कंदा इन्हनि खे ॾिसंदासीं डिवाइड थियनि था कि अहिड़ो खोड़ो आहे जेको 15 खे बि लॻे 36 खे बि लॻे उहो खोड़ो आहे असां वटि 3 जो 5 ट्रिकी 15 एक ट्रिकी 2 ट्रिकी 6 माना 5 भाङे 12 5 भाङे 12 छा जवाब अची असां वटि 5 भाङे 12 बराबर थींदो 5 भाङे 12
चई सघूं था असां सॼो पासो बराबर आहे खॿे पासे जे। राइट हैंड साइड इज इक्वल टू लेफ्ट हैंड साइड, माना हे ॿई पाण में छा थी विया बराबर थी विया। हिते लिखंदासीं राइट हैंड साइड इज इक्वल टू लेफ्ट हैंड साइड, सॼो पासो बराबर आहे खॿे पासे जे। बिल्कुलु आसान थी वियो असां वटि सॉल्यूशन।